अरे सबा कहीं आज डका ना तोर कौन असुविधा है? कौन कहबी आज्ञा कान्हा मोठू 50,000 टका नहीं कहला मो पुअर गांडी ऑपरेशन हम बोली देखला बेलू से बारीपट घर छात पकई बही कहला बेलू ता माई की ना मत शोभुच कौन सुधी शुणी देख हौ एमती कथा ताले हौ गलु से पिला को डाके आडबो सांते मु जाउछि मो बापा ना रेटी सभा बसी आज बोल कि को सड़ा को कौन करी कौन करिया पड़िबो हौ अरे पिले कौन करछ बाण फुटौ ओ बाण फुटौ पिले मते दिजा खंडे देला ए सोला टका मारी देला रे देखलो भाई मैंने आम साते बसतले से कान्हा पुआ आसी बाण फुपाड़ देला एडा एडे बाटा बापा बाप हां हो न क्यों बाबा मजी बड़ पुण्य काम करछि ए कुनाडा पा तमरा सभा बसितला मु आज तांको मझिरे बाण फुकी दी पळै छि कान्हा जानी बाजी पुना खटुआ की कान्हा कान्हा नना कहीं दांड मझे पार्टी कर दांड ना मोबा ना कौन है कहल अरे तो पुओ को कहीदेबू कदली गछ थी कदली नथिबो कहल एटा बाण फुटिया जगह देख तो पु कौन है बाबा बाण केन पके दी आइलु बढ़िया बुझिल ना दिन आकाश रे मारिबो घर घड़ी आ फाटी जो तो लुंगी तळे थिबे नाली चोरी तो की बाण रखि रे बापा 3-4 टा बळी थिला हौ दे